अस्सलामुअलैकुम नाज़रीन, कल्याण न्यूज़ में मां आहियां गुलाम मुस्तफ़ा सोलंकी। पेश आहिनि हिन वक़्त जूं हेडलाइन। मुल्क में आम चूंडुनि जी तारीख़ साम्हूं अची वई। मुल्क में आम चूंडूं 28 जनवरी 2024 आचर जे ॾींहं ते थियण जो इम्कान आहे। ज़रियनि मूजिबि इलेक्शन कमीशन सुप्रीम कोर्ट खे 2 ॾींहंनि खां पोइ लिखत में आगाह कयो वेंदो। हुकूमती ज़रियनि मूजिबि इलेक्शन कमीशन तरफ़ां ॼाणायल तारीख़ ते चूंडूं कराइण जूं तयारियूं शुरू कयूं वयूं आहिनि। यादि रहे त 2 ॾींहं अॻु सदर आरिफ अलवी हिकु इंटरव्यू दौरान ख़दशो ज़ाहिर कयो हो त खेसि जनवरी 2024 में चूंडूं थींदे नज़र नथियूं अचनि, जंहिं बैदि इलेक्शन कमीशन सदर जो बयानु रद्द कंदे चयो हो त चूंडूं मुक़ररु वक़्त ते थींदियूं। हमास इसराइली क़ैदियुनि जी आज़ादी ग़िज़ा में जंगबंदी सां मशरूत करे छॾी। हमास पंहिंजे क़ैद में मौजूदु इसराइली शहरियुनि जी आज़ादी खे ग़िज़ा में जंगबंदी सां मशरूत करे छॾियो आहे। परॾेही ख़बरूं इदारे जी रिपोर्ट मूजिबि रूसी राजधानी मॉस्को में हमास जे वफ़द में शामिल अबू हामिद चयो आहे त ग़िज़ा में जंगबंदी ताईं इसराइली क़ैदियुनि खे आज़ादु नथो करे सघिजे। हिन चयो त मुख़्तलिफ़ फ़लस्तीनी धड़नि तरफ़ां ग़िज़ा पहुचायल इसराइली शहरियुनि खे ॻोल्हण लाइ वक़्तु घुर्बल आहे। इसराइल तरफ़ां कब्ज़ो कयल खितनि में दाख़िल थिया ऐं समय माण्हुनि खे पकिड़े वरितो, जिन में घणा आम शहरी हुआ। यादि रहे त हमास 7 अक्टूबर ते इसराइल जे ख़िलाफ़ गैर इम्कानी कार्रवाई कई हुई, जंहिं दौरान 200 खां वधीक शहरियुनि ऐं फ़ौजियुनि खे पकिड़ियो वियो हो। अबू हामिद जो चवणु हो त असांखे ग़िज़ा में उन्हनि क़ैदियुनि खे ॻोल्हण ऐं पोइ आज़ादु करण लाइ वक़्तु घुर्बल आहे, जंहिं लाइ पुरअमन माहौल जी ज़रूरत आहे। हिन चयो त ग़िज़ा में इसराइली बमबारी जे नतीजे में हेल ताईं 50 इसराइली क़ैदी मारिजी चुका आहिनि। वज़ीर आज़म जे पर्सनल सेक्रेटरी डॉक्टर तौक़ीर शाह उहिदे तां इस्तीफ़ा ॾेई छॾी आहे। निगरान वज़ीर आज़म अनवर हक काकर पर्सनल सेक्रेटरी डॉक्टर तौक़ीर शाह जी इस्तीफ़ा मंज़ूर करे वरिती। इस्तीफ़ा जी मंज़ूरी जो अमल 31 अक्टूबर खां थींदो। इस्टेब्लिशमेंट डिवीज़न नोटिफिकेशन जारी करे छॾियो। निगरान वज़ीर आज़म 1 महीने वारे नोटिस जो मुदो बि ख़तमु करे छॾियो। डॉक्टर तौक़ीर शाह पाकिस्तान एडमिनिस्ट्रेटिव सर्विस जे ग्रेड 22 जो ऑफिसर आहे। दिसंबर 2022 में रिटायरमेंट ते पहुचण बैदि खेसि कॉन्ट्रैक्ट जे बुनियाद ते सर्विस में 1 साल जी वाद मिली हुई। मेयर कराची मुर्तज़ा वहाब जी यूसी चेयरमैन तौरु कामयाबी सिंध हाई कोर्ट में चैलेंज कई वई आहे। कराची जे मेयर मुर्तज़ा वहाब जी यूनियन काउंसिल इब्राहिम हैदरी मां चूंड में सिंध हाई कोर्ट में चैलेंज कई वई आहे। यूसी 8 इब्राहिम हैदरी सां तालुक़ रखंदड़ जमायत इस्लामी जे उम्मीदवार मोहम्मद साबिर अदालत में दरख़्वास्त दाख़िल कराए छॾी। मुर्तज़ा वहाब ते मुख़ालिफ़ उम्मीदवारनि खे अगवा कराए पाण खे बिना मुक़ाबले चूंडण जा इल्ज़ाम हया विया आहिनि। जमायत इस्लामी जे वकील चयो त मुर्तज़ा वहाब चूंड मामले मेयर जी हैसियत में रुगो पंहिंजा ई न पर ॿियनि उम्मीदवारनि जा वसीला बि कतब आंदा। इहा सूरत आइन जे आर्टिकल 25 जी भञकड़ी आहे। अदालत मुर्तज़ा वहाब इलेक्शन कमीशन ऐं ॿियनि धुरियुनि खे नोटिस जारी करे छॾिया। नाज़रीन, ही हुयूं हिन वक़्त जूं हेडलाइन्स। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट लाइ ॾिसंदा रहो कल्याण न्यूज़ ऐं असांजो चैनल लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।